वो एक बारी कल बाबू उन तै बात करवा। तेरे घर का है। सही बात है। ठीक है। कल बाबू उन खड़गोनी वाला। वो मुदी मालिक मर गए इनके बाप। नू कुदवाते, कुदवा देते, डेरू बजाते बजाते मर गया वो। कल तो बता दिया भाई, फिर कल बाबा उनकी तो गया था। गलत गई भाई? सही है। बता दो भाई, यो बाज गया कल बाबा। अरे, अरे, विकास वाला इतना ऊंचा भी दूंगा बैठना। हर पीर मेरे में पंखा डोलो बाड़ा। फरमानिया है प्रेम से। और बाबा यूपी में बैठे हैं, सहारनपुर में भाई? गंगोह है। हैं? जिला सहारनपुर, गंगोह। जिला सहारनपुर, गंगोह। गंगोह है। गंगोह ही गांव है बाबा। जिला सहारनपुर है। जिला सहारनपुर। यूपी। यूपी। यूपी में बैठे, यूपी में है बाबा, गंगोह गांव में। यूपी। यूपी में। हाँ बाबा। जमुना पार आ रहे बाबा। जमुना पार। हाँ बाबा। यूपी में, हाँ बाबा। सुनो। कल परसों भी यूपी में बैठे थे। यूपी वाले दिन। हाँ, वो भी ये यूपी वाले। शामली के थे, बड़ौद के थे। वो सामने दौरा है बाबा, एक सिलसिली खेड़ा। हाँ? सिलसिली खेड़े के थे बाबा, वो भी यूपी के। हाँ, यूपी। दूधी मालिक का नाम बताओ। क्या नाम है? विनोद है जी। तेरे बाप का? विनोद। विनोद है बाबा। विनोद। यूं तो है, सेठ पेट क्यूकर होई भाई, ऊपर भैया आता है, भगता आता, क्यूकर होई सेठ? वीडियो में हुई जी, वीडियो देखी। हाँ? खड़ा हो, खड़ा हो। फोन के माध्यम से। फोन के माध्यम से। फोन के माध्यम से हुई। क्या कहूँ? बाबा ने वीडियो देखी है बाबा। अच्छा। यूट्यूब से। यूट्यूब पर आपकी वीडियो देखी ना। अच्छा। और उस वीडियो के उससे इनने फिर संपर्क करा बाबा। अच्छा, पहली बार आया बोला। हाँ बाबा। नहीं, कोई माड़ा में पूछा नहीं बताई। ना बाबा, पहली बार आया। ठीक है। बताओ भाई। क्या जी? पहली बार आया ना भाई? पहली बार हाँ, आया। पहली बार। पहली बार। पहली बार आए, मैंने को माड़ा मूड़ा कुछ नहीं देखा। मैं भी कुछ ना, नहीं। ना, कुछ नहीं। हाँ। ना तुमने इस तो बताई होगी भगत तो कुछ, और ना भगत ना पूछी होगी था। ना जी, कुछ नहीं। है ना? पहली बार आए। हाँ, बाबा। देखो बेचारा का गाड़ी घोड़ा इतनी दूर यूपी में बैठे। हाँ, बाबा। है ना? ना तो बार बार माँ भाई गाड़ी का किराया भी ना। बिल्कुल। और फिर भाई एक आवा, दो आवा, 10 आवा, किराया भाड़े के पैसे भी देने। इन्हें डायरेक्ट बुला लिए। ठीक है, डायरेक्ट बुला लिए। देखो भाई, यूपी में बैठे हैं ना, यही बात। हाँ, यही बात। और विनोद है घरवत का नाम। हाँ, घरवाले का। और यो थान मकान है भी विनोद का। हाँ। ठीक है ना, तो भगत का है यो थान मकान। ठीक बाबा। और ना ये इस पंचायत का है थान। ठीक है। ठीक है ना? ठीक। यूपी आला की है और विनोद घरवत। हाँ। विनोद के बाप का भी तो नाम कुछ ओम प्रकाश है जी। ओम प्रकाश बाबा ओम प्रकाश की भी घरवत है। जी, हाँ। ठीक है ना? हाँ। अच्छा भाई, सुनो, कहानी कित्ते बिगड़ी? कहानी तो इनकी बहुत लंबी चौड़ी ते बिगड़ रही है, घणी लंबी चौड़ी ते बिगड़ रही है। ये बालक हो लिए भी, परेशानी भी आ ली और इनका बाप भी चला गया। अरे, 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 बहन चोद। बोल मानिया साहब, खदर साहब की, बोल चांदनी चौक टिकड़े की, राम राम। राम राम बाबा। सुनो भाई, ओम प्रकाश भी चला गया। इन्हें नू नहीं बेरा लागे कोई है भाई, मुदी मालिक कोई बड़ा छोटा। हाँ, इसका ओम प्रकाश का लड़का बैठा बाबा। भाई है भाई। पोता है जी। पोता है विनोद। ओम प्रकाश का पोता है, बेरा जो मरा। पता, जब मरा था तो पता आपको? हाँ, मुझे पता है। बेरा। मेरे सामने। बीमार हो गया था भाई वो। बताओ। बीमार हो गया, परेशानी बन गई, जो क्या करे, डॉक्टर के धोरे जाओगे तो डॉक्टर अपनी बताओगा। ठीक है। और भगत धोरा आज आए हैं, ओम प्रकाश की भी बता रहा हूँ। हाँ बाबा। बीमार हो गया, परेशानी बन गई, जी। फिर बन गई परेशानी, फिर बन गई, तीसरी बारी चला गया। जी, जी। बूझ ले भाई। नो है ना? ये सही है। ठीक। गलत हो तो बता दी। हाँ, ठीक है बाबा, हाँ, बन रहा। फिर आ गई विनोद की बात। यह है ना विनोद? हाँ। घरवत। हाँ। जी, विनोद जी। उसके भी कलेजे में दर्द उठा, पेट में दर्द उठा, फिर उसका भी बीमार बन गया भाई। बीमारी देखो, नू क्या कहते हैं, 36 भूत का एक भूत भी बन जा, और एक भूत के 36 भूत। इन्हें भी दीवानी का नहीं बेरा, कलवा पवन भी आ रहा है। हाँ भाई। हाँ जी, कलवा पवन भी है। अच्छा भाई, दूसरी बात, कलवा पवन के गेले के दुख रहा है भाई, वो बताइए। आप बताओ। हैं? कालका दुख रही जी उसके साथ में। भाई, मैंने मेरी बात सुन ले जी, मैंने कलवा पवन बता दिया, तेरे दादा की बता दी, तो मैं यह भी बात बता सकूं था। चलो, हैं? चलो, सॉरी कर। मन्ने आगे मत चलाओ, नहीं तो मैं बैठ के बूझा तू है दिन। हाँ। जितनी मैं बूझूं ना, उतनी बताओ। नू कह रहा, सच बोले सच बात, झूठ बोले माँ बाप। या कालका दुख रही है, एक और कालका भीतर आ रही है। छोरे का ब्याह होया, छोरा पकड़ लिया, 6 महीने तक वो भी, साल तक वो भी परेशान। बताइए। बताओ भाई, इस बात परेशान है कि नहीं है? हाँ, परेशान है। परेशान है। ठीक है। परेशान तो परेशान है जी। परेशान है जी। देखो, परेशान फरमानिया, हाँ बाबा। हर एक आदमी परेशान, हर एक आदमी, कोई गरीबी तै, कोई अमीरी तै, बिल्कुल। कोई सांप भी काट ले जी भी परेशान, हाँ। कुत्ता पाड़ ले जी भी परेशान, बिल्कुल। परेशान तो है, संसार परेशान है। पर वो परेशानी किसी जो खाट पर पड़ जा और वो पलंग पर पड़ जा, सही बात। वो पड़ता गिरता रहे, वो परेशानी किसी, बूझिए। होता भाई ऐसा। खाट पर तो पड़ता रहे, पलंग पर तो पड़ता रहे। इसी तरह बताओ, पड़ जाए ना। हाँ ना का जवाब दो भाई। खाट पर तो पड़ जाए। खाट पे तो पड़ जा, जो वैसे तो। नहीं, ये मेरे खाट पे से नीचे गिर जाएगा सब कुछ। जितना कुछ ज्यादा उतना होता है, वो खाट पे पड़ जाए भी नहीं। हाँ, खाट पे तो पड़ जाए। पड़ जाए बाबा। गलत नहीं आई ना, ठीक है बाबा। देखो, ब्याह ने कितने दिन हो गए उसके? एक साल हो गया ब्याह। एक साल ही होया। एक साल, मन्ने 6 महीने भी बताए और साल भी। हाँ, बताए बाबा। कौन सी न मानोगे? एक साल न मानना है बाबा, जब एक साल। एक साल। सुनो, बहू कै भी खराबी होली। होली भाई। बहू कै भी खराबी होली, चाहे 15 दिन क्यों ना होए, बुझ लो। बात बताओ। मम्मी ऐसे पूछो। करो बात भाई, बात। ठीक है बाबा। अरे, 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 बहनचोद तेरी छोरी। बोल मुनिया साहब, खदर साहब की बोल, चांदनी चौक पे लगे, राम राम। राम राम बाबा। हाँ, राम राम। हाँ। सुनो, यो विधि बाणी कित तै चाली? जिब उसका ब्याह की बात चाली, परेशानी बनी, एक बार ही तो बुखार चढ़ गया भाई उसका। सब ज्यादा भाई। उसा नहीं जो भाई कूदता हो, हाँ। के भाई बांधता हो, कोई सी बात नहीं है, पर छोरे में परेशानी है। ठीक है, मन्ने नू भी नहीं कही भाई कोई उसमें चीज आ रही है, ठीक। इन्हें के बेरा बेचारा ना। सही बात। ठीक है ना? ठीक है। हाँ, पर सुने सबकी, करे अपने मन की, बाहर चला जाएगा, रात ने भी आ जाएगा, बेचैनी भी लाग जाएगी। इब आड़ा है तो भाई उसका हाँ भरवाओ, अर ना तो भाई, बंधु, माँ, बाप सब बैठे हाँ, बैठे हैं बाबा। होता भाई ऐसा। बताओ। होता भाई। बुला देखो भाई, लो। मेहरबानी बोल रही है, बात करो भाई, फरमानी। ठीक। चाहे आड़ा आ जा। यो कहाँ है विपिन? वो बुला बाबा, उस भाई ने बुला। बुला ले भाई, बुला ले। अच्छा भाई, मेरी बात सुनो, फरमानी। हाँ बाबा। कोई भगत भी आया था? आया भाई भगत। भगत तो कोई आया नहीं इसी। अरे कोई भगत बुलाया हो तुमने? बुला तो। देख वो आ रहा है, तू नाटक यार, अच्छी बात है। सुनो भाई, भगत है, देखो, सुनो मेरी बात, वो बात आवा फरमानी। हाँ बाबा। भगत कई आए, कई चले गए। ठीक। ठीक है ना? ठीक है बाबा। और जिसके बुझा नहीं चढ़ेगी, वो नू कहेगा, एक कालका अर एक प्रेत। हाँ। ठीक है ना? बिल्कुल। और फिर दूसरी बात भाई, देखो, भगत भगत सब एक से। बिल्कुल बाबा। कोई 1 कोस की जानेगा, कोई 10 कोस की जानेगा। हाँ, सही बात। कुछ करनी और कुछ करनी के भाग भी जानेगा। बिल्कुल। ठीक है ना? और फिर दूसरी बात भाई, भगत अपने नाम का आवे। बिल्कुल। हर एक आदमी ने सोचा, मेरा नाम हो जा, हाँ, मेरा नाम हो जा, मेरे हाथ का जस लाग जा, मेरे हाथ का आराम हो जा। एक भगत ने यो कलेजी पलेजी मंगवाई भाई। अच्छा। मंगवाई थी भाई। कलेजी मंगवाई, शमशान घाट में उतारा दवाया भाई, यो कौन सा? बताओ भाई, दवाया था। दवाया था भाई। कलेजी मंगा के कोई शमशान घाट में उतारा गया था भाई? ऐसे तो बहुत है। गया था। भाई तू आ जा, मेरे दोस्त। आया ना, जवाब तो है ना। आज तने भी था। ऐसा तो कोई वो मना ध्यान नहीं है जी, गुरु जी, ऐसा कोई ध्यान नहीं है। बस वो मना करा भाई, हाँ कर रहा है। हाँ ना। वो तेरे से बड़ा है? छोटा है। छोटा, वो हाँ भर रहा भाई, तेरे पता नहीं। भाई जिसने हाँ भर रहा ना, हाँ, हाँ। और जो जाने है, वो इसने बिठा, इसने ठा के ना बाहर फेंक दूं भाई। भाई, एक बात बताऊं आपसे? भगत आगे पेट छपोगे तो कुछ नहीं बात बनेगी। सही बात। अपना भला करवाना तो ही बैठे भाई, हो, करवाओ। और जिसने बेरा होगा, उसने आगे बिठाओ भाई। यानी कि मेरे जब ध्यान नहीं है। करो बात भाई। ठीक है, देखो भाई। भवानी न चुका न बता, न करवा न जुग जुग कमली। आए सेवादार या जब तक कूद गए थे ले मिलग धान रे। जय हो। की बोल पुराण बेड़े की बोल, जय हो। जुगान मदान मसणी माता। जय हो। राम राम। जय हो। फेर बोलो राम राम। राम राम। फेर बोलो राम राम। फेर बोलो राम राम। राम राम। हाँ। कित बैठे हो भाई? बाबा यूपी में बैठे हैं, यूपी में, अर कलवा पवन है। हाँ बाबा। हाँ बाबा। ठीक है ना? हाँ बाबा। काल परसों भी कही थी, जब कलवा पवन काम नहीं करेगा तो मेरे 36 के आंकड़े हैं। हाँ बाबा। वो मेरे ताईं देवता भगवान है वो। सही बात है। बिल्कुल। पर जब काम नहीं करेगा तो मेरे उसके 36 के आंकड़े। सही बात है, बिल्कुल। हाँ, धोखते धोखते काम नहीं हो रहा है। ठीक है। धोखते धोखते पागल कर दिए। फिर कलवा पवन की कर रहा। सही बात है। अरे सारी चीजां की मूर्ति धरी। ठीक। केसरमल भी, सबर सिंह भी, माता मसाणी, सब की लाइन लगा रखी है। फिर वो काम भी ना करेंगे तो क्या करेंगे भाई? क्या करेंगे? हाँ, देखो, एक ईंट थी और एक मिस्त्री था। एक ईंट और एक मिस्त्री था कि वो ईंट काम की नहीं तो फोड़ फोड़ के, फोड़ फोड़ के ना, वो सारी चूरा हो गई। वो ईंट काम की है ना नहीं, फेंक दी बाहर। सही बात। फेंक दी ना बाहर। तो अभी देवता का क्या करेंगे? बिल्कुल सही। जब देवता काम नहीं कर रहे, अरे एक नंगा उघाड़ा आदमी दिखा। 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 एक नंगा उघाड़ा आदमी दिखा, एक बीरबानी दिखा। जाओ। दिखा भाई। जाओ। एक। बोलो निक्का सेवादार की। जय हो। फिर दूसरी बार। हाँ, सुनो भाई। हाँ बाबा। इस आदमी ने दिखते दिखते हाँ बाबा। कम से कम भी 12-13 साल हो गए। बताओ भाई। 12-13 साल हो गए। ये बालक तो छोटे छोटे थे। ये बालक तो छोटे छोटे थे, इन्हें के बूझ है? हाँ भाई, बाबा, चाचा ने। हाँ। हाँ। चाचा ने बूझ, बीरबानी ते बूझ, बेटी ते बूझ, बहू ते बूझ, जाओ। इनका चाचा बना। हाँ, गलत हो तो बता। ना, ठीक है। इस बीरबानी ने और इस जिंद ने लाख का घर खाक का बना दिया। सही है। अरे जिब यो मकान बना बनाया था, बड़ा मकान बना, उस टाइम पे चीज छोड़ी गई थी, भैंस लाग गई। और फिर एक गुरु और किताब, एक गुरु और भी है ना, कदे न्यू सोच रहे हो। हाँ, गुरु एक और भी है। कौन सा गुरु है भाई, बताइए भाई, किसका गुरु है? बताओ भाई तुम। हैं? हाँ, यो बैठा है। गलत हो तो बता दिए मुझे। ना तो भगत तो बताई, और ना भगत के बालकां तो बताई, ना समझिया तो बताई। ठीक। बोलो दादा भीखा सेवादार की जय हो। सही है। है बाबा, सौ की सौ। गलत हो तो बता। ना, के कर रहा भाई फिर गुरु? सही। देखो, सुनो मेरी बात। सही बात है। गुरु गुरु सब एक से। सब एक से। भगत भगत सब मेरे ताईं एक से, मेरे बालक हैं। बहुत। नहीं, बिल्कुल सही। ठीक है, मेरे बालक हैं। जय। मैं बालकां की ना मिथ्या नहीं करूंगा, ना तो गुरु की करूं और ना गुरु के बालकां की करूं। जय। क्यूकर नहीं करूं? और फिर ना मिथ्या तो होण लाग रही। ये गुरु भी बन गए, सोच भी आ गई, सारे काम हो गए, फिर छोरे में तकलीफ क्यों है? फिर छोरे की माँ में कदे परेशानी बनी थी? बता दे बेटी। कदे परेशानी बनी थी? देख, कद की वो भी बता के जा। अरे बहन चो, तेरी छोरी के, तेरी छोरी चो। बोल, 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 जुगान मदान मचानी माता। राम राम। राम राम। हाँ, फिर बोलो राम राम। राम राम। फिर राम राम बाबा, राम राम। हाँ, हाँ, सुनो, छोरे का मुंह भर दिया भाई, गुरु बना दिया तो मुंह भर दिया। हाँ, बिल्कुल बाबा, भरे। हैं? ये मुंह नहीं भरा। नहीं। वो ये चमक। हाँ। हाँ, वो। नहीं दिया बाबा। नौ पचास दिया था। ना। वो वही, वही। ठीक है। ना बाबा, कोई मुंह नहीं भरा। सुनो, कई बार यूपी वाला में मुंह भी नहीं भरे जाते। ठीक है बाबा। लौंग बतासा दे दिया, हाथ धर दिया, थपकी दे दी। ठीक। ये होया करता। हाँ जी। थपकी दे रखी है। दे रखी। हाँ बाबा, हाँ, हाँ, कर रहा। ठीक है? हाँ। भाई, एक बारी कलवा पवन तो बात करवा। तेरे घर का है। सही बात है। ठीक है? बहुत बढ़िया। भाई, बैठ भाई, बैठ। गलत हो तो बता दिया भाई मुझे। हाँ, ठीक है बाबा। ठीक है? कलवा पवन तो दो बात करूंगा। देखो, नू क्या करे, घर का जोगी जोगना, बाहर का जोगी सिद्ध। सही बात। बिल्कुल सही बात है। सच्चाई। काल परसों भी वही बात थी। हाँ, यही थी बाबा। हैं? तकिया, तकिया ला के दे दे। तकिया। क्यों भाई, के बात होगी? तकिया के सोवेगा? कोई बात नहीं। हैं? कोई नहीं। गाओ भाई कलवा पवन ने कोई। चलो पंचो, फिर। चलो मेरे खड़गोनी खेड़े की, मेरे रखवा गुरु की, मेरी काली माँ की, मेरी माता हड़म्बा की, मेरे 84 भाई, मेरे पांचों पांडवों की, मेरे गुरु भोले बाबा की, मेरी माई बसंती बापड़े खेड़े की। मेरे सुरेश दरबार, मेरे उमेश गुरु की सदाई, लंडोरे खेड़े की सदाई, गंगो खेड़े की सदाई। घरों को मेरा माता, पंचायत को मेरा माता। देख ले भाई, कितने अच्छे बोली। हाँ। बोली है ना? कौन सा पवन है बाबा? अच्छा, गुरुदेव, तो कलवा पवन खड़गोनी वाला। देखो भाई, मेरी बात सुनो, कलवा पवन आ रहा थारा, थारा देवता है, ठीक है ना? मेरी जो बात बता देगा तो मेरा भी कोई भाई बंधु बचा। सही बात। गलत कही भाई? नू कह करे, भूत तो भूत लड़ते सुथरे लागे, आदमी ते आदमी सुथरे लागे लड़ते, और बीरबानी आला लड़ती सुथरी लाग। ठीक है ना? बात न बात हटावे और मर्दा मैं हाथ मिला। ठीक है, सुनो। खड़दुन्नी का कलवा पवन आ रहा, सुनो भाई। भाई, यो आदमी। हाँ बाबा, हाँ बाबा। गलत कह दूं मैं? ना, ठीक। सुनो, जिब यो कलवा पवन पुरखा का थारे घर का। सै ना? ये छोरे की माँ का ब्याह होया। कितने दिन हो गए बेटी तेरे ब्याह ने, बताइए? कितने दिन हो गए? कै साल हो गए? 30-35 साल हो गए। 30-35 साल तक परेशान है। फिर कित गया था भाई वो कलवा? 30-35 साल थोड़े नहीं होते। बहुत हो गया। वो मुदी मालिक मर गए इनके बाप। नू कुदवाते, कुदवा दुआ देते, डेरू बजाते बजाते मर गया वो। कल तो बता दिया भाई, फिर कलवा पवन कित गया था? गलत कही भाई? सही है। बता दो भाई, यो बाज गया कलवा पवन। मैं ना तन्नू कहता, हैं? कि मैं हूँ भाई, म्हारे घर का है। हाँ। हैं? यो बाज गया कलवा पवन। सही। देख लो। बिल्कुल। जी मेरे इसके 36 के आंकड़े। देखो, अपने घर की मूछ दूसरे के हाथ में नहीं दिया। जिब छोरा भगत बन गया, थापी दे दी, सारे काम हो गए, कलवा पवन का मंदिर भी बना रखा बाहर, दो ईंट लगा रखी। ठीक है, मसाणी नहीं है, धोकले बेचारे गरीब आदमी, चाहे सूली दे, चाहे मूली दे, पर इन देवी देवता का तो करे है। ठीक है। करे ना, अपने बालकां ने भूखे कर ले, पर इन देवता का करे है। पेट पट्टी बांध। ठीक है ना? फिर भी ये देवता काम नहीं आवेंगे तो फिर क्या करेंगे भाई? क्या करेंगे? कुछ भी ना बाबा, फिर काम ना होगा, फिर फिर बता क्या करेंगे? अपने फायदे के मारे तो धोखा है, तो फायदा ना होगा, फिर क्या? मैं कोई बात पूछता, हाँ बाबा। हाथ मिलाओ और तो भाज गया भाई। हैं? ठीक है। भाई, के कहूँ? बुला लो। सबर सिंह बावरी है? सबर सिंह बावरी है भाई? हाँ जी। है, बुलाइए। दो बावरी बताए मन्ने। जी। सबर सिंह बावरी, केसरमल बावरी। हाँ। है भाई? हाँ, है ना। कैसे बावरी? देख लो भाई, गाड़ी भरी सोच है। ठीक है भाई। ठीक है, ये आया भाई, मैं करो बात। ठीक है भाई। गुरु का है, गुरु का दिया हुआ। हैं? गुरु का दिया हुआ है बाबा जी। भाई सुन मेरी बात, गुरु ने दिया तो आया करता तेरे घर में। जी, जी, हाँ। तो आया था तेरे घर की, पर गुरु के घर की बात नहीं बता रहा मैं, इस घर की बात बताऊं सुन। अरे घर की बताए भाई। इस वक्त तो बताई हो तो 100 घड़े पानी भरूंगा, एक भी नहीं बात बताई होगी तुमने। सही बात। नहीं। ठीक है ना, एक भी बात नहीं बताई होगी। नू क्या करा, हर की पेड़ी, कूगा की मेड़ी, कोई सा भी आ जा, सामने में जुत्ती दे दी जाऊंगी। ठीक? और नहीं तो मेरी बात सुने, मेरे भुगत कुद लाग रहे, ठीक क्यों ना है? सही बात। डेरू बजवाते बजवाते 15 साल हो गए। 15 साल हो गए डेरू बजवाते। मेरे कोनी भाई, किसे में वो समय भी और बतेरे चेले आ रहे होंगे, लांडे बुच्चे हैं चेले। हैं? आज तो मारण की, भेंट मारण की उम्मीद आ गई। कोई सा है तो बता किसके? सै कोई के एक बात आप। कोई सा दबा रहा था ना। उमेश गुरु की नडोल। चल, चल, चल। सदाई गलत को मेरा माता, पंचायत को मेरा माता। अरे एक चीज इसी है, बता रहे ना मैं, तुम सारे बाहर चले जाओगे, सारे बाहर चले जाओगे। जाओ, एक चीज याद है इसकी, जो नाक का अगर खाका बना दिया, देख, बता दूंगा, डट जा, बताऊंगा। पहले इसकी तो बूझ ले, यो तो थारे घर का है, गलत है, मैं तो बुला रखा हूँ। कर भाई बात, इब आया मैं, जा। ठीक है बाबा। जा, इब आया। ठीक है, इब आया है, बोल मैं। हट, बहनचोद। अरे बाबा, कौन सा है? कलवा पावण बाबा, जब तू भी घर में दुख रहा है, हाँ? दुख रहा है ना? बिल्कुल दुख रहा। तो पीर जी के घर में के दुख तकलीफ है? हैं? किसकी है? तेरी है, किसी और की है? हैं? किसकी है, तेरी है या किसी और की? मैं तो सबके काम करता हूँ। बाबा, तू भी सबका काम करे ना, तू भी सबका है। और तू बहुत धड़ेले का भले भी करे। हैं? से भले भी करे, भले तो करे बाबा, इन्हें घर में क्या दिक्कत हो रही फिर या? वो छोरे को क्या दिक्कत है? हैं? के बीमारी है? बाबा, कौन सा देवता है? वो ये कलवा पावण। कलवा पावण। बाबा, पंचायत मत्था है। पंचायत मत्था टेक रही है कलवा पावण महाराज। ऐसा है, मेड़ी पे चले गए, our new बोले रोग उतरेंगे। यही बात थी भाई, बुझ ले, माड़ा मैं बताऊंगा, बुझा। माड़ा में, न्यू बोले मेड़ी पे जाकर रोग उतरेंगे, रोग तो वहीं है, यार ही पड़ा रोग। गलत तो नहीं बताया जी, मेड़ी की माड़ा मैं बता के बुझा दे रहा हूँ। न्यू बोले कि मेड़ी में रोग उतरेंगे जी, भी कलवा कौन ना था भाई? है बाबू जी, ये तो थारे घर का भाई, रोग क्यों ना उतारा? वहां पे भी वो भगत नाट गया, वो गया ही ना भगत। क्यों? भगत तो नहीं गया। क्यों नहीं गया बाबा? तू जवाब दे इस बात का। न्यू करता जी, न्यू का पागल। मैं क्या गुरु गद्दी का हूँ उसमें? हैं? मैं क्या इस पर्वत में गद्दी का हूँ? और गुरु गद्दी आओ ना। इस गद्दी का भाई बावरी है। अरे बाबा, बावरी ने भेज दी, हो गया। तो बाबा, आप कैसे हो? आप गुरु गद्दी से हो क्या? मैं गुरु दान का है। तो बाबा, दान के दो और बत्ती काम करना चाहिए। बाबा, देख, हाथ जोड़ी है पंचायत की, तू तो बाहर का देवता होगा तो तन्ने और अच्छा काम करना चाहिए। दान बाहर है तो। सुन, जिसा हमारे बीकानेर पितर ने बताई बूझा, बाहर का ही था ना। बिल्कुल। बाहर का ही था। बाबा, तन्ने तो अच्छी बूझा बतानी चाहिए, इनका निवारण करना चाहिए। जब दान में आ गया, ते बेचारे कुकर रोण लाग रहे, परेशान है बेचारे। तो दान में आया और तो बाबा इनके ना काम करे, पर तन्ने तो करना चाहिए, साथ देना चाहिए इनका। अच्छा गुरु, मैं तो दो क्यों नहीं देता साथ? क्यों नहीं देता फिर, या बता दे। जो चोर होगा वो नहीं देगा साथ, सबल सिंह बावरी चोर है, वो साथ नहीं देता, ठीक है? अच्छा। और मेरा भाई केसर मलवा। अच्छा, दोनों चोर है। वो जोड़ेगा। दोनों चोर है। अरे पगड़ी खुल गई, जा पीछे। राम राम। राम राम बाबा। फिर बोलो राम राम। राम राम। किसी आई भाई पूछा? बहुत बढ़िया बाबा। सुनो भाई, परिवार में देखो दादा तो चालू, एक छोरा मर रहा। पुरानी बात होली। मर रहा। गलत हो तो बता दे। ना, सही बात है। गलत आई भाई? ना, ठीक है बाबा। ठीक है, मुझे मालिक न्यू कह रहा, मेरा चाचा मरा। हाँ बाबा। कितनी साल का मरा था? कदे मेरे आगे ना आई हो। हाँ, सही बात। मैं न्यू कहा, सच बोले सच बात, झूठ बोले माँ बाप। बिल्कुल बाबा। थारे मेरे नहीं आऊंगा। सही बात। उम्र तो इतने छोटे ही थे, जब जब मरा माना। तेरी आगे ना भाई छोरा है। हाँ। छोटे बता रहे। फिर या बहू मरी। या भी मर रही है। बहू भी मर रही कोई। गलत हो तो बता दी बूझा। जय हो बाबा। जितने भी बारी आऊंगा उतनी ये बूझा ले आऊंगा। जय हो। जितनी बारी आऊंगा उतनी ये बूझा ले आऊंगा। सही बात। भारी। ठीक है बाबा। फिर या निवारण नहीं होया इस बहू का। किसी ने परछाई के रूप में दिखा है, किसी ने हांडती फिरती दिखा है, किसी ने आवाज भी लाग है। जय हो। आवाज भी लाग है, बूझ रे बेटी, हाँ मर रही है। आवाज लाग गया भाई, लाग गया। गलत आई बूझा। हाँ, ठीक है। बता कितनी पुरानी कह दूं इसने, या बना दी कालखा। भगता ने, जितने भगत आए, वो आई। और तारण नहीं पाए। यूपी में तारण नहीं पाए। नू क्या करे, यूपी आला की, हरियाणा आला की तो कदे बनी है ना, पर आज बना के जाऊंगा, जाऊं। थारी बिगड़ी बना के जाऊंगा। ठीक है? दूसरी बात, हाँ। नांगा दिखे क्या है, कौन है जी? भाई यो देख, नू कह, नांगा दिखा, यो कौन है? सारी बताऊंगा, सारी बताऊंगा, डटेगा तो। कहाँ से सारी बताऊंगा। सारी बताऊंगा। एक भगत और आया भाई, बैठ गए, डेरू डंके बैठ गए। पहली बात तो इस घर की बुझाए ना आप, किसी ने नहीं बताई होगी जो मैंने बता दी। बताई है भाई? मुंह तो बोलो। नहीं, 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 नहीं बताई आपने। ठीक है ना? जिसी देखो ना तुम टेलीविजन में, क्या में देखो तुम? क्या में देखो? फोन में देखते हैं। फोन में देखो। इसा ए भगत पाया और इसा ए भीखा पाया। ठीक है। ठीक है ना? जय हो बाबा, जय हो। दूसरी बात, जो अरे नाल कटा भूत, ठीक है? हाँ। कुएं में तो निकल पा, हाँ, कदे कुएं थी अड़े, कुआ था अड़े कदे। तो बच्चा है। बुझ ले। बेटा तो सुनियो, कदे कुएं का आवेगा तो पता। के कहे वो बेटी की? बस। देखा, उसने देखा। हाँ, नहीं देखा। कुएं में तो बड़का रही है, यो घर बनाना, उस टाइम पे चीज आ गई थी। जय हो बाबा। उस टाइम पे आ गई थी चीज, गला पकड़ लिया। और गला पकड़न आला है, अर इब भी गला पकड़ लिया है। जय हो। गला पकड़ लिया है भी। जय हो दादा तेरी। ठीक है। जय हो। और भूत ना नू क नू दिख रहा है। जय हो। कदे नू न जागा, कदे नू न जागा। ठीक। देख लो, दो दरवाजे होंगे ना। हाँ बाबा। हाँ, कदे नू न पाओगा, कदे नू न पाओगा। ठीक। भगत एक बैठन नहीं दिया ना, एक भगत बैठन नहीं दिया। बताओ भाई। हाँ जी। एक भगत बैठन नहीं दिया। ठीक बाबा। ठीक? ठीक। तलमली तो थारे भी लागी थी। तलमली तो थारे भी लागी, क्यों? भाई, पहली बात तो मेरे तो पूछ के जाया करो, यूपी में जाओ जी। जय हो। ठीक है ना? ठीक। मेरे तो नू पूछ के जाया करो कि भाई, फलाने जगह जा रहे, नाम गाम बता दे, मैं चीज भी बता दूं, बात भी बता दूं। जय। ठीक है ना? ठीक है। हाँ, उसने वो बैठन नहीं दिया ना। ठीक। फिर एक और भगत आया, उस टाइम पे आया था, उस टाइम पे जिसकी माँ का परेशानी थी, बहू का परेशानी थी, उस टाइम का भगत आया। तेरी माँ का परेशानी थी। जिसका बाप भी जीवा था उस टाइम पे। करो याद भाई। मम्मी। हाँ, हाँ, बोले इसकी माँ। गलत आई पूछा? हाँ, सुन। कितने साल की पुरानी बताई भाई? बहुत पुरानी बाबा यार। उस टाइम तो हम भी छोटे छोटे। यो राजनाम किसका है? राजनाम। राजनाम किसका है? राजनाम। बताओ भाई। ये भी बता के गया था ना कि तुम निकल जाओगे। हाँ। हैं? राजनाम बता के आओ किसका? अपनी माता पूछ, अपनी दादी ते पूछ, अपनी ताई ते पूछ, चाची ते पूछ। इब आया भाई। बोल बली शाह। बोल खदर सा। जय हो। बोल पीपली। जय हो। बोल पुराण। जय हो बाबा। बोल चुगान मदान। जय हो। मसाणी माता दुर्गा की राम राम। राम राम बाबा। राम राम। राम राम। राम राम। राम राम बाबा, पंचायत में। सुनो भाई, मैंने क्या कहा था, राज का नाम कोई ढूंढा भी किसी ने? ओ, नहीं, नहीं, ये मेरा बाबा। नहीं ढूंढन पाए ना? नहीं बाबा। देखो नू क्या करे, बात वो कहनी चाहिए पंचायत में दोबारा फिर। ठीक है। और दोबारा एक ही है मन। हाँ बाबा। और कोई लुंडर पुंडर भगत होते ना, ये बात ने गिरा दे और दूसरी ठा दे। बिल्कुल बाबा, सही। ठीक है? सच्चाई। और राज का नाम आया, ठीक है। कोई देवता बता दे तो मैं सौ घड़े पानी भरूंगा। सुनो भाई। हाँ। जो यो बालक के रूप में दिखा है ना, हाँ बाबा। 40 साल तक, एक तो नहीं, 40 साल तक। ताई ने, चाची ने, भाण ने, भैया ने, 40 साल हो गए। जो यो मर रहा छोरा, इसका नाम था राज। देख ले, 40-50 साल हो गए। गलत तो बता दिए, बुझाई, बोल बता दो। जाओ बूझो, जाओ बूझो, गाम गुआंड में जितने बूझो। सही है बात भाई। नहीं, सही है जी, गलत है? सही है बाबा। हाँ। क्या होगा भाई राज? इसका नाम था राज। इसका नाम है। सुनो मेरी बात। ठीक है। किसे भूत ने तो यो जिंद बना दिया। ठीक है। सबर सिंह बावरी ने यो जिंद बना दिया। जय हो। इनके एक देवता ले लिया, यो केसरमल बावरी, इसने बना दिया प्रेत, और वो एक काट लिया आड़े तै। यो एक काटा था, अच्छा। प्रेत नहीं काटा होता, बता दे पिट्टे मुंह जा। काटा था भाई। बोल। ठीक बात। ठीक है, जय हो। यो एक काट दिया। जय हो दादा तेरी। सुनो, फिर जो घर बना, हाँ बाबा। उस टाइम की पूजा। लड़ाई माच गई, लड़ाई माच गई। ठीक बाबा। कौन सा था भाई वो आदमी लड़ाई माच? लड़ाई माची थी भाई, घर बना थी। अड़ोस पड़ोस में, घर परिवार में किसी का। वही थी। ठीक है? पहले नहीं, जब ये मकान बना था हमारा। हाँ, वही दीजिए। भाई, अड़ा आके बात कर ले मेरे तै। हो जाओ राजा। अड़ा आ जा। अड़ा आ जा बेटे, अड़ा आ जा, अड़ा आ जा बच्चा ले। अड़ा बैठ जा। भाई, जब यो घर बनाया था, अड़ोसी पड़ोसी तो घर पे वही थी बाबा। मन्ने न्यू ए कही ना? हाँ बाबा। हैं? बिल्कुल। के लागे थे तेरे को? ये मोहल्ले के हैं बाबा। पड़ोसी है बाबा। मन्ने न्यू बूझिए के लागे थे, भाई थे, बंधु थे, काका ताऊ है। ना परिवार। कुछ नहीं। परिवार कुछ नहीं है। सुनो मेरी बात, खून के छींटे आए 10 बार, 10 बार ही खून के छींटे आ लिए घर में, बूझ लो। आए होंगे। खून के छींटे। ठीक है। हाँ, ये पुरानी सा हो गई। हमने पुरानी ये बुझा दी है। हाँ बाबा। बहुत पहले। आए बाबा, आए। ठीक है। आए बाबा। देखो, परिवार इतना न्यू कह नीचे गिर दिया, इन भूतां ने नीचे गेर दिए और परिवार के मर गए। परिवार के एक ने दाब खाए, दूसरा, दूसरे ने तीसरा। बूझ ले। ठीक है, जो एक जो छोरा मर रहा है, जवान, जवान छोरा मर रहा, वो अड़े है, तमने ठा ठा का बगा देगा। पहलवान था, तगड़ा ठाडा छोरा, तगड़ा ठाडा छोरा था। कलवा कौन धोरै है वो छोरा? कलवा कौन ने इतना टेक लगाई जो इन भाइयां में था। एक पकड़ लिया, एक पकड़ लिया, रात ने बेचैनी लाग जा उसका, रात ने बेचैनी लाग जा है, रात ने भी भाज ले देंगे। छत पे तो कूद रहे, मन्ने के कही थी, पड़ जा है। हाँ बाबा, पड़ा है। कही थी ना भाई? कही थी बाबा, कही थी। छता पान, फिर बेचैनी बना दे हैं, और जिसके भी आओ उसके मार दे हैं। गलत हो तो बता दे, वो आपको बोल रही है। हाँ बाबा। हाँ भरी बाबा वो भी। ना भाई, मेरे कान में नहीं आई, तुम पंचायत बोलो। हाँ भरी बाबा। हाँ भरी है, सच्ची है बात है। कलवा पवन धोरै है वो छोरा। ये मन्ने न्यू कही ना, 36 के आंकड़े हैं मेरे। हाँ बाबा। देखो, फेर कहूँ, वो डोड बालका का थपकी दे दे, वो डोड बालका का मुंह भर दे, उन्हें नरखो परखो, हैं? ये भक्ता की गलत बात। सही। कह ना कि चेले तो बहुत मुंडे पर भूखे मरते, सारे बाज गए, जिसा भूखा ही बैठा है यो। हाँ, भूखा ही बैठा बाबा, तो हाँ। भूखे हैं, भूखे हैं। दुखिया हो। दुखिया ना? भूखे हैं। देखो, न्यू कह थपकी दे दी, लौंग दे दिया, पतासा दे दिया, सारे काम हो गए। और फिर भी छोरा अड़े के अड़े रह गया, कित आगे नहीं बढ़ा है, आगे नहीं बढ़ा है। तो ये जितने भी चेले हैं ना, जितने भी चेले, इन तै न्यू कहो आगे बढ़ जाओ, और नहीं तो भगत का नाम गंदा हो जाएगा। ठीक, जिसा मैं कहूँ ना, कल परसों भी कलवा पवन आ रहा था, आ रहा था। हैं? हाँ। वो अधूरा छोड़ दिया। यो भी कलवा पवन आ रहा, यो भी अधूरा छोड़ दिया। छोड़ दिया ना? बिल्कुल। डोली का भूत दे रखा भाई दादा। ये केसर मलवाओ री। केसर मलवाओ री डोली का भूत दे रखा। सुनो, सुनो भाई, इसके गेले भी नथियार ही है। इन्हें बेरा नहीं लाग्या, इन्हें नहीं बेरा लाग्या, के करनी कर गया। ठीक है? है भाई, आ रही। नहीं, नथिया तो मन्ने देखो बाबा पहले से ही है। मन्ने नहीं बेरा, नथिया भी मन्ने दिखी हो, मन्ने बेच दी। दिखी है बाबा ने तो कह हाँ। है भाई। नहीं। भाई, उसने अपनी तरफ से भी नथिया काम। देखो, तम डेरू बजाओ ना। हाँ बाबा। दूसरे ढंग के तो काम नहीं होगा, तो तीसरा भी नहीं। बिल्कुल बाबा, हैं? नहीं। तो उसका काम नहीं लागे, बाड़ा नथिया छोड़ दिया। भाई, नथिया ते भी काम लेनी पड़ती है। हैं? बिल्कुल। फिर सुनो भाई, एक बुझाई सी आ रही है। आस पड़ोस में किते भंड हो रहा, खाड़ा बाज रहा, खाड़ा उड़ै बाज रहा, अब चीज अड़ै कूद रही। तकलीफ हो रही भाई, किसके बनी थी पता ना, तो मैं बताऊंगा जब। अड़ोस पड़ोस में थारा डेरू बाज रहे थे। ये बहुत पुरानी बात है। बूझ रहे हो बेटी के वही तकलीफ, बूझ। ठीक बाबा। गलत हो तो बता दिए, बूझा। किसी को बूझा दे देना, 100 घड़े पानी भरूंगा जब। ठीक है, न्यू कह, जिसका बूझा ही नहीं था, वो क्या कहेगा? मैं कहूँ भाई, मेरी बात सुने, दंगाल का को, हर की बेड़ी, गूगा की बेड़ी, कोई सा भी आ जाइए, यूपी हो चाहे बाबा। सहारनपुर हो चाहे बंगाल देश हो, मेरा आगे बूझा नहीं बाबा, चलेगी। बूझा ना तड़के दे दोगे। हाँ। इसका निवारण बताओ इन्हें। बस जो बात है भाई, दुख तो सारे हैं। सुनो भाई, निवारण निवारण की बताओ सुन इस ले। बात का। एक चीज तो अड़ै दब रही है, जिद ये बाण बेटी बैठी। जी। एक चीज दब रही है, जो कच्चा था उस टाइम का। ठीक है। एक चीज अड़ै दब रही है घर में। ठीक। एक मरघट की काल। दो। मरघट की काल का दब रही है, क्यों कर दबाई? अच्छा। कच्चा था। हाँ। और सारे में कच्चा पड़ा था, उस टाइम की बात है। ठीक बात। सारे में कच्चा पड़ा था, जित मर्जी दबा दे। अच्छा। फिर आवाज आनी है, अड़ै ते आवाज आवा है। अच्छा। ठीक है, यो मरघट की कालका कईयां नै काट ली, कईयां नै काट ली, कईयां नै काट ली, कटी नहीं। यो प्रेत नंगा हुआ दिखा। दो हो गए। फेर एक या चुड़ैल कह ले, क्यूकर कह ले, उन्नै बहू बन रही। जो कुएं में तै पड़ कै मरी, पुराणी सै यार। या बीरबानी की परछाई बन कै दिखै है। तीन हो गए। परछाई बन कै दिख रही है। ठीक है बाबा। तीन होगी। हाँ बाबा। फेर एक बुलाकी कित्ता आया, जो इनके सबके हाथां पैरां में दर्द कर दे, और कदे घर में खसवाओगी, कदे बदबुआओगी। हाँ बाबा। दर्द तो बता दी, जाओ। चार हो गए बाबा, ये तो। चार चीज है। ठीक, यो बुलाकी क्यूकर आया, नू बता। कलवा पवन भी इसी तिसी करा रहा, सबर सिंह बावरी भी इसी तिसी करवा रहा। ठीक है। हैं? और भाई, ये मसाणी और ये नथिया, सारा की सजी धरी धरी है। क्यूकर आई? सजा रखी है ना तू करूँ? हाँ बाबा। हाँ, फिर इन मूर्तियां का केक बनेगा? हैं? चार और एक बाबा वो छोटा बालक बता करो। यो बुलाकी, यो भी बता के जाऊंगा तेरे और मैं नो। यो बुलाकी। हाँ बाबा। कोई आया था भगत। अच्छा। इसका बाप बीमार होया, उस टाइम में आया था। ठीक बाबा। ठीक है? ठीक। वो फिर वही बात आवा, डॉक्टर दवाई देगा। हाँ बाबा, बिल्कुल। डॉक्टर दवाई देगा तो सुआ भी लगाओगा, सुआ भूल गया। ठीक। सुआ भूल गया। ठीक। सुआ तो लगा दिया, पर सुआ तो अड़े रह गया। अड़े, अड़े छोड़ दिया। बस। भाई, सुआ लगा के छोड़ देगा तो पाप में कितना लग जाएगा। भगत तो आ गए। बहुत आ गए। गलत तो बता दे, पर मेरे जिसी बूझा नहीं दी होगी। नहीं बाबा। ना पूछा तो दी। मेरे जिसी बूझा नहीं दी होगी, जो मैंने खुद खुद का बता दी था, खुद खुद का। नू कहा हर की पैड़ी, गूगा की मेड़ी। कोई सा भी बता दिया, छुट्टी दे दी भगता। यो तो मरण था बाबा, जीवन बता दे, जीवन बना दे रास्ता जीवन का। फिर जो बेटी आ रही है, हाँ बाबा। जो बेटी आ रही है, उसके भी दर्द है पेट में। जी। बूझ ले। ठीक है, वो अभी आए दिन पड़ी है खाट में। सही है। हाँ, पर लारे बाबा। बाबा, मतलब इस तरह जवाब नहीं। पहले कित सो गए थे भाई? नू कह लाचारी पर्वत तै भारी। बाबा बस। आज यो दिल्ली में तो बुला लिया भगत, थारी बूझा पागी, नहीं तो कोई बूझा ही ना दे किसे ने। नहीं। उतारे बनाए और बच्ची कटवाई और कढ़ाई बोतल करवाई और कूदन लाग गए। बूझ ले। हाँ। पुकार गंगा का आणा था, आपका आणा था। पता नहीं कितने मुहूर्त। अरे टाइम पर बैठना था आपके हाथ है। जय हो दादा, जय हो मेरे पीर। सुनो भाई, देखो, अनबेरा कितनी चीज कटेगी, कितनी नहीं कटेगी, वो तो टाइम बताओ। टाइम बताओ। अच्छा, दूसरी बात, हाँ। जोत बत्ती बंद कर होगी, लोटे की सेवा होएगी। ठीक है। देखो, पितर न के बेरा कितना के घरां दुख, कितना के घरां, और उसका कोई भगत छोरी चोद का नाम तो नहीं, कोई नाम नहीं लेने देता। ठीक है ना? पितर पवित्र हुआ। सही। जो रूंडा कुंडा होगा, देवता उसके 36 नाम ले देंगे भगत, कि म्हारे यो आया था, म्हारे यो आया था। और फिर भी कहूँ मैं, मेरी बात सुन ले आखिरी में, भगत भगत सब अपनी करनी करके, मेरे ताई सब एक से है। सही बात। सारे मजदूर भाई, कमाई करना है, हैं? हाँ। अपना काम करना है भाई। ठीक बात है। काम होया नहीं, मजदूरी भी ना मिली फिर। सही। क्या करा? हैं? देखो, वो डोड बालकां के मैं सोच खिला दे, फिर अधूरी छोड़ दे, तो भाई मन्ने भगतां तै गलत बात उन भगतां की। सही। सै ना गलत बात? बिल्कुल गलत है बाबा। और अधूरा क्यों छोड़ दे? भाई, अधूरा छोड़, नहीं तो मेरी बात सुन ले, समझ इनकी सी है डंके की चोट पे। हाँ, आराम हो है, हो जाए, थोड़ी राख भभूत दे रही हो, हो जाए। किते मासा मसाणी के नाम से। बूझ ले, आराम हो, फिर इसे के इसे। उन भगतां का के करे, जो खा के अरबी में बड़ी। हैं? अच्छा, बाबा, एक बात पूछ लूं? हाँ, पूछ। वो राज आला तो था, वो भी पांच तो ये हुए थे, चार तो बता दिए। राजू ने मेरी बात सुन, उसका नाम था ना, हाँ, बाबा। जो नंगा उघाड़ा, हाँ। यो बालक के रूप में दिखना था। जी, बाबा। इसका नाम था राज। राज। हैं? हाँ, बाबा। राज ने तो राज कर दिया, अल्लाह का घर खाक का बना दिया। वो तो है बाबा। ठीक है, यो बन रहा है जिंद। पांचवा छठा है। यो कुंवारा है ना, यो छोरा? हाँ, कुंवारा भाई। यो भी कुंवारा है। बीरबानी भी इस भरोसे हो जाए। हाँ। महसूस हुआ है? महसूस नहीं। बूझ ले क्या बात कर रहा है। जय हो। बूझ ऐसी तो मेरे कहना कि जय बाबा तेरी, जय हो। हाँ। भाई था हमारा, उसे भी दिख के दिया भाई एक। भाई, वो देख बाबा ने खोल के बता दी। ठीक सै। और इस बत्ती और के बूझोगे? बताओ। आगे का रास्ता रखो बाबा जी। देखो। आगे का ये, इनके बूझा भर गी हो। हाँ, तो थारा बूझा भर नहीं भाई। हाँ जी। क्या होएगा, इसके बाद का फैसला करूंगा। नू क्या करे, बूझा तो हर कोई देते हैं। हाँ। बूझते बूझते तो आए हैं यूपी में। जी, जी। बड़ गए ना यूपी में, बूझते बूझते बड़े होंगे, भाई फलाना कित सै, सहारनपुर कित सै, हाँ। सहारनपुर कित सै। बड़ गए तेरे घरां। जी। इन समैया ने चाह पाणी भी मिली होगी। जी। और फिर समैया की गेल मैं भी हूँ ना, हैं? बूझा देने वाला तो मैं हूँ। इसी बूझा बताई हो तो मैं 100 घड़े पाणी भरूंगा। तेरे दम पर फिर बाबा बड़ी सुनो भाई, जो बैठना जाणै ना, वो लोटना भी जाणै है, जो खोलना जाणै है, वो बांधना भी जाणै है। भाई। ठीक है ना? दोबारा ये चीज आ गई तो फुट्टे मुंह जा। इस बात तो बेचैन रहो तुम। ठीक है बाबा। जब इतनी खोद के बता सके ना, तो ना भाई, ले जा इसका। ये भाई, मेरी बात सुन, के नाम है तेरा? राकेश बाबा परमानिया। राकेश। हाँ बाबा। इन्ना समझा, जोत बत्ती के दाम की भी समझा। ठीक है बाबा। और जुकर थारी लेन आई कर समझा दे। ठीक है बाबा। ठीक है? ठीक। और इन तक इनकी बूझा ना भरी तो फेर आऊंगा, फेर आऊंगा, फेर आऊंगा, जाओ। ठीक है बाबा। ठीक है? ठीक है बाबा। चांदनी चौक मिट्टी कड़े राम राम। राम राम बाबा। राम राम। राम राम। हम बूझा भरगी। हाँ, भरगी बाबा। उतारा बंध गया। हाँ, बंध गया। बताओ भाई, के बात है? बाबा, छोरा जो भगत बन रहा है, तो वो बैठाना है। भगत बन रहा? हाँ, जिसमें वो कल भगत बनता तो फिर यो के तुम सही बात। सही बात। बाबा, बैठा दे भाई। इस मारे बूझ जा बाबा। इस मारे बूझ रहे बाबा। तुम क्यों आते हो? अपने आप पर नहीं बैठ रहे हो। ठीक बात है। लाओ भाई, मुनिया। ठीक है बाबा, बैठा बाबा। भाई, जाओ। जय हो बाबा तेरी। मत्था टेक लो भाई। चार चिट्ठे ठा दी भाई। जय हो। बोलो गुरु पवित्र महाराज की एक जय हो। 40 साल पुराना था। जय हो। एक या बीरबानी कुएं में मर गई। जय हो। और छोटे मोटे तो कई थे भाई। जय हो बाबा। ठीक है? जय हो। चार चीज ठा दी, दो रह गई, पर्चा फुल दूंगा भाई। जय हो। उन्हें भी अपने कब्जे में रखूंगा। जय हो। इनके देवता एक बार काम नहीं आओगे, मैं खड़ा पाऊंगा भाई। जय हो बाबा। और बेटी ते, धी ते, बहू ते बूझ लो भाई, सवाल सवाल से उतर गया, बूझो। बूझो भाई। बेटा, कुछ हल्का फुल्का लागे तो ना, कुछ वजन ना लगता हो। हाँ बाबा। बूझो भाई, बहू ते, बेटी ते, हल्का शरीर कर दिया। हाँ बाबा, आबर रहे हैं बाबा। जय हो एक बाबा। कढ़ाई बोतल। ठीक है बाबा। ठीक है बाबा। वो भी सर सिंह बावरी के पांच लाडू धर रखे होंगे भगत। हाँ, धर रखे बाबा। सीम पार करके, नहीं तो मेरी बात सुन ले, हालत हो जाएगी खराब और पहुंचोगे नहीं अपने घर। ठीक है बाबा। ठीक है, सीम पार का रे, मीठा पान होगा, एक बर्फी का पीस, हाँ, है बाबा। पांच करसी लगा कर ना लगा दो। ठीक है बाबा। ठीक है, मुर्गे की नाक तो। ठीक है बाबा। जा भाई, तम राजी, थारा राम राजी। जय हो बाबा। पड़ोसी तक आराम करूंगा भाई, जाओ। जय हो बाबा। ठीक है, और बंदगी लगाई है कलवा पवन आगे की। जय हो बाबा। बंदगी लगाई है सबर सिंह बावरी का। जय हो बाबा। बंदगी लगाई है, हाथ जोड़ी करी है मन्ने, जिब जाके चीज मिली है। जय। ठीक है, नु कह मैं तो भैया हर साल जड़ा है, हर रोज जड़ा है। बिल्कुल बाबा, सही बात। ठीक है, मेरे में कोई मैं नहीं है। जय। मैं सबके पैरां लाग जाऊं, सबका आगे हाथ बंदी जोड़ के अगला का भला कर दूं। जय हो। ठीक है भाई। बोलो कुतुबी पितर महाराज की जय हो। बोलो महामाई माता धूतणी की जय हो।